इतना धर रह, चुपचाप रहे, तो उड़िया जाही अपने आप। ओती रख ना। एकर चैनल सब्सक्राइब कर दा। अउ? हाँ, बोला, बोला। And follow our ID and stay tuned. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन अभी पहुंच चुके हन साराडीह बैराज। सर, कौन सा बैराज कथे गा एला? सलिहा घाट। सलिहा घाट पहुंच चुके हन, तो देख सकत हो, पहली बार आए हन सलिहा घाट। और हमन के अभी शूटिंग चलही, तो कैमरा फिट हो गइस हे। और ये दे हमर एक्टर, बड़े एक्टर आथे गुंडा साहब ह। और देख सकत हो संगवारी हो, चश्मा ल पहिर लेथे, आँखी चिपाथे तेकर वजह से। नहीं है? और हमन के हीरो के अभी मेकअप चलत हे रे, अभी देख सकत हे दे संगवारी हो। आज सेकंड डे शूटिंग है हमन के, दूसरा दिन। और देखा कितना खूबसूरत दिखत हे रे। हैंडसम है। हैंडसम बॉय ना, हमर हीरो कम रही गा। हाँ, हीरोइन से मिलाथन तुमन ला, ठीक है। अरे, एक दो हीरो बैठे हे तिया, तो हीरो कौन है? ओमर भैया है, सुपरस्टार। सुपरस्टार। लेवा जी, कुछ बोला जी। अभी मोर मूड खराब है। मूड खराब है? मैं कुछ नहीं बोलना प्रेफर करती हूँ अभी। हाँ, सब्सक्राइब करवाओ ना, मतलब कुछ तो बोलो, शूटिंग में सेकंड डे है करके। देखो तो इधर। Second day of the shooting, मोला प्यार हो गे ना, album song. Please do like, comment and follow our ID and stay tuned. Thank you guys. Bye. ले गा, तैं बोल गा। जतना बोलना रिहिस ततना ला ये बोल डारिस। बोल डारिस? हाँ। तो संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करिहा और रुकधन भैया के इंस्टाग्राम आईडी ला फॉलो करिहा, काबर कि यह हर जगह जा जा के कैमरा चलाथे और एकर ज़्यादा मेहनत रहिथे और तो बहुत मेहनत करथे तब जाके तो एक ठो गाना बनथे। चीज ला समझाए लाग जाथे, चीज ला हर एक चीज करे बर लाग जाथे। और संगवारी हो, मैं बतात हूँ, देखा, इनके ओकर नाम है नंद, का कहथे, नंद कथे नहीं? नंद किशोर। नंद किशोर चंद्रा, जे हा बहुत पहुँचे हुए आदमी, जतना हीरो है ना, ओमन से मतलब सब जेब में कनेक्टेड है, मतलब लिंक है, पहचान है सबसे। त आज ओहा ओकर दोस्त सब साथ में आए हैं संगवारी हो। ए दे एकर फ्रेंड ए दे लड़की, और हमन अब शूटिंग करबो ए दे, ए दे, ठीक है। और पूछताछ करे गे हे, काय निवारत हे, काय हे करत तेला देख सकत हे। काय ओहा रे? काय ओहा? अगरबत्ती? देख, देख। गाड़ी है। आओ, काय हो, काय बना हो लो? अगरबत्ती। अगरबत्ती? बेचही ले सेठ मन करा। अगरबत्ती बनाथे सरकार ह, सरकार लेगथे। हाँ, कत्ता किलो एकर? एला जलाहा ना त 25 कहे रहिसे, अउ असने धो धो के तो असने देथे ना। हाँ, हाँ। त 20 म लेगे हे भाई। 20 रुपया किलो? 20 रुपया किलो। हाँ। ऐसे का संगवारी हो देख सकत हो। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं दे अभी लोकेशन में उनके, और मोर साथ में है ज्योति जी। उसने मत कहेगा, ज्योति जी कहे, हाजिर होके बता दो, उसके साथ रिश्ते को देख के। तो का कही? ना, ज्योति बोल सकता। अरे, बोल ना रही, इसे कही। ना, ना, ज्योति बोल सकता, ज्योति जी का है, का जरूरत है, बता। ज्योति जी नहीं बोला। बता, लोकेशन ला दिखा, लोकेशन ला। चल। वाओ, पानी अतका सुंदर। चल, अब बोल, सब्सक्राइब करवा, चैनल सब्सक्राइब करवा ना। सब्सक्राइब करवा ना। एक चैनल सब्सक्राइब कर दा। अउ? पहले चैनल का नाम बता ना। अच्छा, चैनल के नाम तय बता ना। मल्टी टैलेंट म्यूजिक स्टूडियो। हाँ। अउ मेकअप करत हस कि का करत? हाँ, मेकअप करत हूँ, मैं सब काम करत हूँ आज, सब काम? हाँ, कैमरा भी चला। सब काम मतलब समझा ना, मतलब, समझा रही हूँ। हाँ, कैमरा भी चलात हूँ मैं, हाँ। कोरियोग्राफ। धर रह, चुपचाप रहे, तो उड़िया जाही अपने आप। ओती रख ना, चल वीडियो बना। धारन नहीं लगा रे। छोड़बे झन ना, वो खुद छोड़े, कईटा छोड़बे। सुते हे। देखा संगवारी हो, झोला धरा ले दे। तुमन कथा ना। एती देख, एती देख। हमर हीरोइन रेंगत आत हे, देखा दे। है ना? सलिहा घाट में आ चुके हन संगवारी हो, देखा दे हमर बहुत अच्छा जगह है शूटिंग करे बर, है ना। और लोकेशन तो अच्छा अच्छा है यहाँ पूरा। देखत रहा संगवारी हो ब्लॉग ला हमन के। ले चल गोठिया। मैं नहीं गोठियावां। नहीं गोठिया? यहाँ है। का करे आए? यहाँ है कहते। का करे आए? मेकअप करे का ना? मेकअप करे। काकर? हीरोइन हीरो के। सुने हैं त तेहा बहुत अच्छा मेकअप करथे। हाँ। कई ठा गाना तोर चलिस भी हावे। हाँ। कौन सा गाना है? नैना के कटार। और? और बहुत सारा है, पता नहीं। नाम बता। नाम बता दो दारे ना। तोरे नैना के कटार मोरे दिल में गिरे हो। अच्छा, ये बात है। बाथरूम जही का रहती है? अच्छा। तो बाथरूम नहीं पोर। मिले के जगह में जात हन रहे। पहले बालक ला ठीक कर लेना। करना रही से। अब लास्ट में घर जाके नहीं। छोड़बे मत तब तक। नहीं छोड़ा। छोड़ा। चल। कौन लाती? गाना चला थोड़ी लगेगा। चला दे। का चला दे? वो तो तोर भैया ला भगवान त गावे के जाके गाय के रोक दे। लियो ले। मोला प्यार तोर से प्यार पहली बार हो गे रे। मोला प्यार तोर से प्यार पहली बार हो गे रे। मोला प्यार तोर से प्यार पहली बार हो गे रे। मोला प्यार जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली हमन के गाना शूट हो चुके हे और ये बहुत जल्दी आप मन ला यूट्यूब में देखे ल मिलही। चैनल ला आप मन ला बताबो और आप मन के सपोर्ट की जरूरत है संगवारी हो। बहुत मेहनत लगिस हे गाना में, बिल्कुल आप मन मया दुलार बनाए रखू और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो। संगवारी हो, शूटिंग कंप्लीट हो चुकिस हे हमन के गाना हा और बहुत जल्दी चैनल म आने वाला है संगवारी हो। तब तक चैनल ला सब्सक्राइब करके रखिए संगवारी हो, मया दुलार बनाए रखिए, ठीक है। और कुछ? जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। चला रे, कावा रे। राइडर हो। संगवारी हो, देखा राइडर मन ला, अभी देखे है ना। ठीक, तो हमन अब पैकअप हो चुकिस हे, अब पैक करत हन संगवारी हो, अब जात हन भटगांव, हमन के शूटिंग चलत रहिस हे।